न्यंमि पासापिं, झीसं श्रीलंका देशया सिंहल भाषाया बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास रूपा नांगु उपन्यास ब्वनाच्वनागु खः। थुकिया चाहिँ मूल च्वमि श्रीलंकायाम्ह हेन पिटर गेदर यानसिंह महास्थविर खः। थ्व उपन्यासत नेपाल भाषां भाय् हिलाहःम्ह भिक्षु शीलभद्र महास्थविर खः। थ्व सफू मणिमण्डप महाविहार पतुक यलं पिकयातःगु खः। आः थौंया ब्व थ्व उपन्यासया अन्तिम ब्व खः, अथे क्वचाः पाः खः। थौं चाहिँ चिचिहाकःगु निगू ब्व दु। आः न्यनादिसँ, थौंया चाहिँ अन्तिम पाठ, थनं लिपा थ्व उपन्यास क्वचाल। 16गूगु ध्या। प्रव्रजित जुयाः छुं ई बिते मजूतले रूपाया भिक्षुणी उपदेश न्यनेत वसपोल शाक्यमुनिथाय् वनेगु मौका चूमलाः। उकिया कारणं वसपोल शाक्यमुनि चारिका बिज्यानाच्वंगुलिं खः। छुं लाबला लिपा चारिका क्वचाय्‌काः बिज्याःम्ह भगवान बुद्ध लिहां बिज्यात धकाः वयात सुचं थ्यंगु जुल। छगू सन्ध्याकाःइलय् व दकलय् न्हापां उपदेश न्यनेत मेपिं भिक्षुणीपिं नाप वनेत्यन। उगु दिंया सुथन्हापनंनिसें वइगु नुगलय् लुया वयाच्वंगु आश्चर्यकथं अनित्यताय् क्वसाःगु बिचाः खः। प्रजापति गौतमपाखें वंगु छुं महिनाया दुने प्राप्त जूगु अनुशासनया कारणं थुजाःगु बिचाः थःगु मनय् प्रभाव जूगु जुइ धकाः वं बिचाः यात। खँ खंगु दक्व वस्तु नं निसार धकाः वयात स्पष्ट खने दयावल। संसारया प्रति मेबलय् गुबलें उत्पन्न मजूगु वैराग वइ मनय् उगु दिनय् लुया वःगु जुयाच्वन धकाः वयात प्रत्यक्ष अनुभव जुल। सुथंनिसें अनित्य भावनाय् लगय् जूम्ह जुयाः रूपा भिक्षुणी उगु दिनय् न्हिनय्‌सिया भोजनया लागि बिज्याःम्ह म्हगसय् जुयाच्वंम्ह थें जुल। भोजन यायेगु तकं आवश्यकता मदु थें मनय् जुयाच्वन। शरीरया स्वभाव स्वकीय अभिमतार्थपूर्णित आवश्यक जूगु जुयाः आहार मदय्‌कं मगाःगु खः धकाः वं बिचाः यात जुइफु। सन्ध्याइलय् धर्मया खँ न्यनेत मेपिं भिक्षुपिं लिसे वंम्ह रूपा भिक्षुणी परिसरं किकाः फ्यतुना बिज्यात। वसपोल शाक्यमुनिपाखें ठ्याक्क मिखा ब्वय् वं वसपोलया म्ह मिखापति याये मात्रं खनेदुम्ह 16 ते दुम्ह छम्ह मनूया म्ह्याय् धकाः तकं बिचाः याये मफइकथं रूप झाँथिम्ह नचुम्ह बांलाःम्ह तरुणी खन। वं पंखा ल्हातं ज्वनाः वसपोल शाक्यमुनित पंखां गाय्‌काः च्वनाच्वन। न्ह्याबलें रूपप्रति गौरव ताय्‌काच्वंम्ह रूपा भिक्षुणीया क्वय् मनय् सुइपुलाच्वंगु उगु रूप गौरवं हानं छ्यं ल्ह्वनाः थें वयात अनुभव जुल। थ्व तरुणी सु? वसपोल शाक्यमुनिया लिक्क हे च्वनाः वसपोलयात पंखां गाय्‌केत अथे याःम्ह सु? व छम्ह अप्सरा खः ला? मखुसा मनूया म्ह्याय् ला धइगु बिचारं वइ मनय् प्रभाव लाकल। आःतकं धर्मदेशना सुरु मजूनि, मेमेपिं वयाः धमाधम फ्यतुगु सः वं ताः। तर वइ मन धाःसा व हे तरुणीप्रति। न्हापा 16 ते बैसं झाँथिनाच्वंम्ह वइ ह्याउँसे च्वनाच्वंगु सुवर्णमय थें च्वंगु म्ह स्वल्प ई दुने 20 दँ क्यंम्हय्‌सिगु शरीर स्वरूप थें च्वं धइगु रूपा भिक्षुणीं नं खंगु जुल। थुगु ई तकं मनय् ल्हानाच्वंगु अनित्यतां हानं छ्यं ल्ह्वनाहल। मिखाय् पति मयासें उम्ह मिसाया म्ह स्वयाच्वंम्हय्‌सिया वयात खने दयावःगु क्षणिक क्षणिकं अनुभवीम्ह तरुणीम्ह दच्छिया दुने गुलि बैस पानावनीगु खः, उलि ला क्षणिक ईया दुने हे पाःगु थें वयात अनुभव जुल। छसिंनिसें बुरा जुया वनाच्वंम्ह उम्ह तरुणीम्ह आः 20 दँ, 30 दँ, 45 दँ, 60 दँ नं पुलावंगु वं स्वयाच्वंक च्वंक हे खन। पलख पलख पतिं थःगु मनय् थाहां वयाच्वंगु अनित्यता आः उच्च क्षेत्रपाखे थाहां वनाच्वंगु जुल। 70 दँ, 80 दँ, 90 दँ नं पुलाः वा छपु हे मदय्‌क हायावंम्ह, जँ धुसि लूम्ह, ला हय्‌कूम्ह, म्हुतुया क्वंनिखेसं ला स्वः स्वः वयाच्वंम्ह, थरथर खाःम्ह, उजोम्ह म्हपाखें फितिके मसंगु मिखां स्वयाच्वंम्ह रूपा भिक्षुणी छकलं थारा न्हुल। अथे जूया कारणं पंखा ल्हातं कुतुं वनाः वसपोल शाक्यमुनिया न्ह्यःने बँय् भार्रक्क ग्वतुम्ह उम्ह मिसाया म्ह बँय् जूवंगु सलं खः। अहो, नकतिनि थरथर खानाच्वंम्ह उम्ह बुरिया म्ह प्राण निरुद्ध जुयावंगु स्वभाव वं स्वयाच्वंक च्वंक हे खन। स्वल्प ई जुयावं म्ह फुले जुयावल, वचुयावल, थाय् थासं ति स्वः स्वः वयाच्वन धइगु वं खन। सह याये मफय्‌क दुर्गन्ध वइ न्हासं धाल। आः रूपा भिक्षुणीया मन अनित्य स्वभावया बारे उच्च स्थानय् थ्यन। उगु क्षणय् अष्टाङ्ग सफू प्यत ब्रह्मस्वर ताल। रूपनन्द, जरा व व्याधि निगुलिं युक्त अपवित्रगु ध्वगीगु, च्वं नं फोहर बाः वइगु, क्वं नं फोहर बाः वइगु, अथे जूसां मूर्खतय्‌सं यय्‌कीगु थ्व शरीर स्व। थ्व शरीर गथे खः, छंगु आमा शरीर नं अथे हे खः। आमा शरीर गथे खः, थ्व शरीर नं अथे हे खः। थुगु रूप निर्माण यानातःगु धातु विभाजनया बारे बिचाः या। थुकी निसारया बारे बिचाः या। थुज्याःगु शरीरया दुने हानं दुहां मवनीकथं लोकया बारे नं बिचाः या, संसारया बारे नं दुगु इच्छा त्वःति। छं थनिंनिसें शान्त स्वभावम्ह जुइत ज्या यायेगु स्व। थुगु अपवाद यानाः बिज्याःगु थःत धकाः रूपनन्द भिक्षुणीं नं थुइकल। आः वया मन ध्यान लाभ जूगु थें गति वाःचाःगु जुल। थः परिसरया बिचय् फ्यतुनाच्वनाम्ह धइगु नं वं वाः मचाल। मि नःगु छेँय् नं प्राण बचय् यायेत ब्वाँय् वनीम्ह थें लोकं चिलावनीगु इच्छां छ्यनय् त्वपू वल धइगु वयात अवबोध जुल। वं उगु शान्त मनं स्वात्तु स्वासां कल्पना यात। चिन्तनया सागरं वया छ्यं ल्ह्वंगु बखतय् उपदेश न्यनाच्वंपिं परिसरपिं पिहां वनेत ठिक्क जुयाच्वन धइगु खंगु जुल। रूपनन्दा भिक्षुणी वैराग्य भिक्षुणीया रूपय् उबलय् उपदेश न्यनाच्वंगु थासं दंगु जुल। आः 17गू द्या, अथे धइगु थ्व उपन्यासया दकलय् लिपांगु द्या जुल। थनं लिपा क्वचाल थ्व उपन्यास। आः न्यनादिसँ 17गू द्या। छन्हु चक्रदत्त ब्राह्मण थःगु आश्रमय् दुगु खाताय् ग्वारा तुलाच्वन। आः वया जीवनया अन्तिम ई थ्यंकः वल धइगु खँ वं थुल। उपस्थापक ब्राह्मणपिन्सं वयात सत्कार यानाच्वन। वया छगू इच्छा दु कि थः सी न्ह्यः पूवंगु स्वये खनेमा धकाः प्रार्थना दुगु जुल। आः वया दुगु छगू जक इच्छा, गुगु थःगु मनय् दुगु आःतकं पूमवनीगु मनडल पूवंकेगु खः। उपस्थापक ब्राह्मणपिनि भतिभति छुया छुया जुल। थःपिन्सं म्हमस्यूम्ह छम्ह भिक्षुणी ख्यलय् दनाच्वन। चक्रदत्त ब्राह्मणया ख्वाः स्वयेगु इच्छा यानाः वयाच्वंगु धकाः नं इमिसं ब्राह्मणयात सुचं बिल। थःगु मनय् थौं तक ग्वानाच्वंगु प्रार्थना पूवंका बीत बिज्याःगु धकाः चक्रदत्त ब्राह्मणं थुल। वं थःगु खाताया लिक्क छगू आसन तय्‌के बियाः उकी तुयु कापः लाय्‌के बियाः उम्ह भिक्षुणीयात सःताः हिँ धकाः थः उपस्थापकपिन्त सुचं बिल। शान्त इन्द्रिय दुम्ह रूपानन्द महाअरहत भिक्षुणी चक्रदत्तया न्ह्यःने दुगु आसनय् फ्यतुनाः बिज्यात धइगु वं खन। लिपा ल्हाः ज्वरय् यानाः नमस्कार याःम्ह चक्रदत्तं कमजोर जूगु सलं थथे धाल, आर्य, जिगु मनय् पूमवनाच्वंगु छगूयां छगू इच्छा आः पूवन। आः जि याउँक सिनावने फत। छ जिमि म्ह्याय्‌या रूपय् जिं मानय् यानाच्वना। जिमि म्ह्याय्‌नं क्लेश नाश यानाः जि सी न्ह्यः स्वयेत वइ धकाः जिं दुनुगलंनिसें प्रार्थना यानाच्वनागु खः। जिं थौं तक स्वयाच्वनागु हे छःपिनिगु उगु आगमन खः। आः जिगु अन्तिम नमस्कार स्वीकार याना बिज्याहुँ। ब्राह्मणजु, दक्व संसार अनित्य, दुःख, अनात्म खः। छं लुमंकि थ्व दुःख बीगु लोकं छ प्रमाद मजुसे वने फयेमा धकाः। उगु अप्वः ई बिते मजुइवं हे छं पूवंके फइ धइगु जिं स्यू। जिं प्रार्थना यानाच्वना कि व अथे हे जुइमा धकाः। चक्रदत्तया म्हुतुं पिहां वःगु अन्तिम वचन खः, साधु, साधु, साधु। विदेशी भाषाया नेपाल भाषां अनुवाद यानातःगु थ्व बौद्ध साहित्य थन हे क्वचाल। पूवंक न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। उपन्यासया बारे चाहिँ नि छुं बिचाः दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादीत इनाप दु।